आई भैया, हम राधे श्याम रसिया कुन्हम और गोपालगंज बिहार। जैसे सुननी ये तोरा दूधवा के निक ना दियाई रे माई, वॉल्यूम 2 गंगा जल से पवित्र बा माई तहार दूध। आज हम लक्ष्मी ऑडियो वीडियो थावे से गाना गा रहल बानी। ए माई तोहरा से सृष्टि बा, ये धरती बा, तू ना रहू तो सृष्टि कैसे चले। धन्य माई। तोहरा से बढ़ के केहू, तोहरा से बढ़ के केहू नहीं देवता पीतर बा, नहीं देवता पीतर बा। माई तोर दूधवा गंगा जल से पवित्र बा, जल से पवित्र बा। माई तोर दूधवा गंगा जल से पवित्र बा, जल से पवित्र बा। नवा महीना माई गर्भ में ढोवलू, दुखबा तकलीफ केतना बाबू खातिर सहलू। ए माई केतना तार लोग के गजन बा। नवा महीना माई दिन रात ढोवलू, दुखबा तकलीफ केतना बाबू खातिर सहलू। ममता दुलार प्यार, ममता दुलार प्यार, ममता दुलार प्यार भरल तोहरा भीतर बा, भरल तोहरा भीतर बा। माई तोर दूधवा गंगा जल से पवित्र बा, जल से पवित्र बा। माई तोर दूधवा गंगा जल से पवित्र बा, जल से पवित्र बा। रिकॉर्डिंग एंड मिक्सिंग ध्रुव गुप्ता, लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो थावे। तू ही जन्म दिहलू माई कृष्ण औरी राम के, सारा संसार रोजो जप जकरा नाम के। तू ही जन्म दिहलू माई कृष्ण औरी राम के, सारा संसार रोजो जप जकरा नाम के। कहे परमेश्वर तोहार, कहे राधे श्याम तोहार, कहे राधे श्याम तोहार निर्मल चरित्र बा, निर्मल चरित्र बा। माई तोर दूधवा गंगा जल से पवित्र बा, जल से पवित्र बा।